बिछू रे, चांटी वाटी झन, सूखा सूखा आइटम ला जा खेलो रांधे का, टीवी आ गे, लाइन आ गे। पर चालू नहीं हो रहा है। बंद कर दे पापा। नहीं करे रही। ताने बना ले, खाना बना दे। एमे बना, एमे बना, एमे बना। दिखा सब्जी काटो। तो आ कर डालते डोकरी को, इसको हम कुछ डाल के नान। नहीं, ये सब्जी नान दे क्या ले? सूखा, सूखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लायरा सीजी के लाइव में। तो कैसे हो संगवारी हो? जल्दी जल्दी ऐड होते जाओ। और अभी से लाइव जुड़े हो संगवारी हो, जस्ट ये 2 मिनट हो गए। तो जल्दी से लाइव चैनल में ऐड होते जाओ और लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी मन हा। देवेंद्र भाई और भाभी क्या कर रही हो बोलत हे। बस भाई अभी खाना पीना खा के लोग लइका मन ला खाना वाना दे के मोर एकदम हफरासी लगथे, बात करथों त एकदम अजीब से। तो खाना वाना दे के बर्तन वगैरह साफ करे हूँ, कपड़ा मन एको कनक सूखे नहीं है संगवारी हो, एकदम झड़ी झड़ी करत हवय। तो चलो लाइव में जल्दी जल्दी बनते जाओ, जुड़ते जाओ और सब्सक्राइब भी कर दू संगवारी मन जल्दी जल्दी से। नया हूँ ते मन चैनल ला सब्सक्राइब कर दू। चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखो, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। और संगवारी हो, अभी एकदम झड़ी होइस ना, त एकदम पर्दा वर्दा मन भसक गे हे हमर गाँव में, तो मतलब हमर पारा में अब्बड़ बोरिंग कर पानी भरे ल जाथन, ते जगह के पर्दा वर्दा मन, हाँ। का में? गिलास ला पटकिस, उही मोला बोलत हे। सोफा में गवाहस नहीं। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी ऐड होते जाओ, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला, जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो। न्यू जुड़े हो ते मन हा। जोहार हे संगवारी हो, लायरा सीजी के लाइव में जम्मो संगवारी मन के स्वागत हे। मोर सीजी ब्लॉग लायरा में तहे दिल से आप मन के स्वागत हे संगवारी हो। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला। नया जुड़े हो ते मन बिल्कुल सब्सक्राइब कर दू। और सब खेत खार चल दे हे संगवारी हो, घर में हमर हा नसकट लगथे अब्बड़, तो सब्सक्राइब कर दू। और आज थोड़ा मौसम हा बद्दल हा थोड़ा सा खुले हे, ये दे देखो, वो बहुत बड़े हे ना, जो नीम के झाड़ हरय, वो हा बहुत बड़े हे, जो हरा हरा दिखत हे, वो दे देखो ते वाले हा। और हमर घर के तुलसी महारानी ला देखो, एकदम कई कई हो गए हे संगवारी हो, पानी के कारण। ये दे, आज मौसम एकदम साफ हवय, मतलब बद्दल नहीं करे हे, हवा करत हे बस। ABCDD3, कहाँ से हो? मैं मोहंदी से हूँ भाई। हाय भाभी जी, अक्षय कंवर बोलत हे हाय भाभी करके। हाय भाई, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला। लुमन सिंह, हाय हाय भाई, स्वागत है लायरा सीजी के लाइव में। जल्दी से ऐड होते जाओ। न्यू जुड़े हो ते मन लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और आज के मौसम कैसे है आप मन के गांव तरफ, तेला बताहू आप मन ह कमेंट करके। और मोर ना घेंच धर ले संगवारी हो, ये वाले हाथ एकदम दर्द करत है मोर। नरेश पाल हाय बोलत है, हाय। अफरासी लगत है, वाह भाभी मस्त बोला बोलत है। रोयल एम के, शक्ति मोहंदी से हो, कत्ती मोहंदी से हो बोलत है। मैं अर्जुंदा वाले मोहंदी से हूँ। और लुमन सिंह, 2 या 3 दिन बाद आए हो क्या लाइव में? नहीं, लाइव आए रहे हूँ, कल तभी आए रहे हूँ, लेकिन आप नहीं जुड़े रहे हो लाइव चैनल में, तो आए रहे हूँ कल, लेकिन आप नहीं जुड़े रहे हो भाई। और आज के मौसम बहुत अच्छा है संगवारी हो, एकदम घूमे उमे जाए के लिए, काबर कि आज पानी वानी नहीं गिरत है और मौसम एकदम सुहाना है। तो कौन कौन घूमे उमे गे हो तेला बताहू कमेंट में, लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। देखो दूसरा के पर्दा हरय और भसकत हवे, कुछ पानी गिरही ना तब भसक जाही, तैसे लगथे मोला। कुलेश्वर, हाय भाभी जी, हाय भाई, स्वागत है लायरा सीजी के लाइव में। जल्दी से ऐड होते जाओ, न्यू मन जल्दी जल्दी चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और संगवारी हो सपोर्ट भी करो मोर चैनल। मंजू साहू, बहुत दिन बाद लाइव आहस दीदी। हाँ बहनी, और अभी घर में लइका मन के तबियत पानी भी ठीक नहीं रहिसे, तब भी साथ रहूँ, कुछ एक आध कन आए रहूँ। कल तो आए रहूँ मंजू लाइव और आज आए हूँ। तो कैसे हस मंजू, कैसे है आज के मौसम तुम्हार तरफ? अमित खुशी, लाइक कर दो संगवारी हो, लाइक नहीं करो आप मन ह, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और सपोर्ट करो। जल्दी जल्दी से लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके देखो संगवारी हो, सब्सक्राइब करो चैनल ला और जाके देखो। आप जम्मो संगवारी मन के स्वागत है मोर लायरा सीजी के लाइव में और सीजी ब्लॉग में भी। मत कर, मत कर, मत कर। अमित बोलत हे लिप्स मस्त है करके। लुमन सिंह बाय, कहाँ जात हस भाई, अतेक जल्दी बाय बोलत हस? और अभी तो बस अतने। हाँ मंजू, यहू तरफ ना बहुत बारिश होत हे रोज, लेकिन आज नहीं करिस हे। आज अभी ना एकदम अच्छा है मौसम ह। भई गे दीदी, अभी रोज बारिश होत हे। हाँ, होत रहिस, एकदम कंझट लग गे रहिस हे, रोज रोज पानी गिरई और का बोलथे, एकदम किचिर किचिर लगथे मोला तो। मिथिलेश साहू, मैं बालोद वाले हरव बोलत हे। हाँ भाई, खाना हो गे दीदी? हाँ, अभी चीज खाए हव और लइका मन सब झन अभी खाए हन हमन, मतलब चारों झन, और पति देव चले गे ड्यूटी, अभी गिस हवय ड्यूटी वहाँ, और लइका मन खेलत हे संग बहनी, ओदे लिसु हानि मन ह। का सब्जी? भिंडी बनाए हव, मही भिंडी बनाए हव बहनी। लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर दो संगवारी हो, लाइक नहीं करो आप मन हा। टेमन लाल यादव, कौन गांव रथस वो? मैं मोहंदी रहथों भाई, मोहंदी रहथों मैं हा। और बढ़िया है बोलत हे। हाँ, भिंडी बनाए हव मही में। और अर्जुंदा साइड पानी गिरत हे का? अर्जुंदा में गिरत होही त नहीं मालूम, लेकिन हमार गांव में तो नहीं गिरत हे, अभी छोड़ दे हे। और बाहर पार हव, एदे दुआर में हव मैं ह। तो अर्जुंदा साइड गिरत होही तो नहीं पता संगवारी हो, लेकिन अभी तो हमार तरफ नहीं गिरत हे। राजेश कुमार सिन्हा, आप कहाँ से हो दीदी? मैं मोहंदी से हूँ भाई। वाह, मैं मोहंदी से हूँ भाई। अउ पोंछ के ला पूरा झिल्ली पानीच पानी हो जाही खिलौना। ए दे मैं पोंछबे जा तोर खिलौना मन ला, चल धर। अब पोंछ के लाओ, बाल्टी में भर के लाओ दे, बाल्टी में, ए लिसु, छोटे बाल्टी में। मिथिलेश, बालोद में भी नहीं गिरत हे। हाँ, हमरो साइड नहीं गिरत हे आज। संदीप जायसवाल, कौन से जिला पड़ता है आपका गांव? बालोद जिला पड़थे भाई हमर गांव ह। नया होहू ते मन चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू, शेयर कर दुहू संगवारी हो। कैसे लगत हे आज थोड़ा अफरासी टाइप से। गुलशन साहू हाय बोलत हे, हाय भाई। दिल कुमार बोलत हे, कल कितना टाइम पहुँचे हो भाभी? मैं हा ना लगभग 2:30 बजे पहुँचे हूँ और वहाँ स्टेशन में उतरे हूँ ना तो एकदम बारिश होत रहिसे, फिर भीगत भीगत आए हूँ मैं हा और एकदम थोड़ा दौड़े हूँ और रेंगे हूँ संगवारी हो, तब जल्दी से पढ़े हूँ वासुदेव, मतलब पहुँचे हूँ। हाय भाभी, हाय भाई। नया होहू ते मन सब्सक्राइब कर दुहू बिल्कुल चैनल ला। टेमन लाल यादव, अभी अर्जुंदा में पानी नइ गिरत हे वो। हाँ, नइ गिरत होही। गोलू, हाय भाभी, हाय। मंजू साहू, मैं रोज के देखथों दीदी, लाइव आए होही करके। तो कल भी आए रहूँ बहन लाइव, लेकिन मैं हा कल काम से दुर्ग गे रहूँ, तो बस में रहूँ, लाइव जुड़े रहूँ ता। का करत हस भाभी? बैठे हूँ। आप कहाँ से हो जी? मैं मोहंदी से हूँ भाई। मंजू साहू, कहाँ गे रहिस दीदी कल बोलत हे? मैं दुर्ग गे रहूँ बहन, एकदम सिर में दर्द हे तो वही कारण से गे रहूँ। दिल कुमार, तोर क्या नाम है भाभी? मोर नाम है पायल जोशी। नोमू नेताम हैप्पी बोलत हे, सतनामी भाभी जी एकदम। भाभी जी एकदम खांटी दिखत हस। नमून हाय, क्या कर रहे हो भाभी? वासुदेव, बैठे हूँ भाई, खाना पीना खा के लाइव जुड़े हूँ। ओके बोलत हे अमित। भाभी जी, मंजू साहू, आवाज नहीं आत हे दीदी, साइलेंट कर दे रहूँ। लइका मन अब्बड़ चिल्लाथे ना, तहन मैं थोड़ा साइलेंट कर ले रहूँ। ले वो बाय, हमू मन घर जाबो। अच्छा हाँ, तो अभी कहाँ हव आप मन ह जो घर जाबो बोलत हो? नया होहू भाई तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू, शेयर कर दुहू और सीजी ब्लॉग ला जाके देखू, लाइक करू। अब पानी पानी मत लाओ ना रे, घर एक तो ऐसे एकदम किचिर किचिर करत हे एकदम हे। पानी पानी। जय झूलेलाल। माला यादव हाय बोलत हे, हाय। अर्जुंदा में हाँ बोलत हे, कुछ काम से गे हो अर्जुंदा कि का? अर्जुंदा हरे तुहर गाँव? सब्सक्राइब करो। हाँ, जा पोजबे में जा, ओला फेंक जा, कच्चा हो गए एकदम। सब्सक्राइब करो संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक कर दो, मोला भी सपोर्ट करो, चैनल ला भी सपोर्ट करो, लारा सीजी ब्लॉग ला। जाओ कर खेलहू, दादी घर कर खेलहू। तो जाओ, नहीं जुड़ा होते मन ला जोहार हे, लारा सीजी के जोहार हे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। और जल्दी जल्दी जुड़ो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला। चैनल के नाम हे लारा सीजी ब्लॉग, जाके देखो संगवारी हो। अच्छा, घूमे बर आए रहे हो हॉस्पिटल दोस्त साथ, हॉस्पिटल में कहाँ घूमे हो भाई? और अर्जुंदा के हॉस्पिटल अतेक घूमने लायक नहीं है। देख डरे हों महू हा, या तो कोई के तबीयत वगैरह ठीक नहीं होही तो आए रहे होहू, अच्छा है, ले कोई बात नहीं। लेकिन दूसरा जगह घूमे बर आए रहे हों कहिके बोले, छोड़ के हॉस्पिटल में घूमे बर आए रहे हों बोलत हस, बने है। नया मन सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, चैनल ला जाके देखो संगवारी हो, सपोर्ट करो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करते जाओ। न्यू संगवारी मन सब्सक्राइब करो। लायरा सीजी ब्लॉग हरे संगवारी हो, जाके देखो, सीजी ब्लॉग ला देखे करो संगवारी हो। मंजू साहू, मैं चल दे हूँ बोलत हे। हाँ, मैं भी चल दे हूँ, मोर डिलीवरी वहीं होइस हे बहन, दोनों झन के अर्जुंदा में। गुलाब साहू हाय बोलत हे, हाय। लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट। मैं खाली पीली रहूँ त घूमे बर आ हूँ वो। हाँ, कोई बात नहीं भाई, घूमे बर आए हो, अच्छा है, कोई बात नहीं। सब्सक्राइब कर दू, नया होहू ते मन चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू संगवारी हो, और मोला सपोर्ट कराओ, मोर चैनल ला भी सपोर्ट कराओ। सीजी ब्लॉग लायरा ला जाके देखो, सब्सक्राइब करो, लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करते जाओ। न्यू संगवारी जुड़े हो तो मन जल्दी जल्दी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग। और अमर सतनामी कैसे हस? अच्छा हूँ भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। अमर सतनामी। मंजू साहू, मोर दीदी गाँव हे अर्जुंदा कर। अच्छा हाँ, मोर दीदी गाँव हे अर्जुंदा कर बोलत हे। रोशनी, जय जोहार भौजी, जय जोहार। सब्सक्राइब कर दू प्लीज संगवारी हो, सपोर्ट करो। अनमोल सीजी, लइका मन बने खेलत हे भौजी? हाँ, बने खेलत हे। और किचन सेट, मतलब किचन सेट लेके लाए हों ना, तो ओला एकदम खेलत हे लिसा हा, और एकदम खुश हो गए। हनी, घर में खेलो यहीं पास, जा खेलहू, चौरा में खेलहू, जाओ। हाँ, सब्सक्राइब करबो, वो बोलत हे। हाँ, सब्सक्राइब कर दू। और कहीं नहीं जाना, वही पास खेलना। कुआं उआं भरे हे लिसू। हाँ, आज स्कूल नहीं गे हे का दीदी? स्कूल ला देथे बहनी, स्कूल 12 बजे छुट्टी होथे, जानथस ना। मनोज, कहाँ के हो भाभी? बोलत हे, मैं मोहंदी से हूँ। और स्कूल ला देथे बहनी, स्कूल आत्मानंद हरय, तो वही 12 बजे छुट्टी हो जाथे ना, तो दिमाग खराब, लइका मन ला कंझट कंझट। का सब्जी बनाए रहेस भाभी? भिंडी बनाए हूँ भाई, खट्टा में बनाए हूँ भिंडी सब्जी। और नया जुड़े हो तेमन सब्सक्राइब कर दू, चैनल ला लाइक करहू, सपोर्ट करहू संगवारी हो मोरो चैनल लायरा सीजी ब्लॉग ला। खेत जाथे बोलत, कहाँ जाथे बोलत हे, वही पास खेलत हे अपन दादी मन के घर कर। जीपी महंती, आप मन के गोठ बात ह बड़ सुग्घर हे दीदी। हाँ भाई, जैसे आथे वैसे गोठियाथों, और कुछ गलती हो जात होही तो माफ कर दे करव आप मन ह। किशन साहू, का करत हस जी? बैठे हों, लाइव जुड़े हों। पढ़े बर बोलत हस, पढ़े बर गाँवेच में जाथे। गाँव में आत्मानंद स्कूल खुले हे, इंग्लिश मीडियम। हमर गाँव ह सेंटर पड़थे बहन, यहाँ पूरा 10वीं 12वीं के बोर्ड एग्जाम होथे, तो यहीं सेंटर पड़थे, तो यहीं जाथे हनी गाँव में। मैं नए, का लिखा है, नया रहेंव भाभी बोलत हे। अच्छा, नया हरो तो सब्सक्राइब कर दू। मनोज, पानी गिरत हे जी? नहीं गिरत हे। अनमोल, दिलीप राय ला जानथस जी बोलत हे। नहीं जानों भाई मैं हा। रुक्मणी यादव, हेलो, हेलो बहनी। राम गोपाल विथ नवा ब्लॉग बनाए हस का वो नोनी? नहीं बनाए हूँ भाई बीच में। हाँ, वैसे मोर ब्लॉग नयाच हरे अभी, वॉच टाइम मतलब गूगल एडसेंस वगैरह नहीं आहे अभी। आप मन सपोर्ट करहू तो जरूर आ जाही। और जल्दी जल्दी से ब्लॉग वीडियो ला देखे करो संगवारी हो। मंजू साहू अच्छा है बोलत हे। गाँव में है बहन, गाँव में बहुत से इंग्लिश मीडियम खुले हे। पिछले साल हनी हा गली में घूमही, ओकर से अच्छा ऐसे करके मैं सरस्वती शिशु मंदिर में डाले रहेंव, तो वहाँ ओकर नाम आए रहिस हे, तो उंहचा गे रहिस हवय। और ए साल आत्मानंद में फॉर्म डाले रहेंव, तो ओकर नाम आइस हवे, तो आत्मानंद में जाथे। संतन धाम। कहाँ से हो दीदी? मैं मोहंदी से हूँ। पूरन यादव, आप कहाँ से हो? मैं मोहंदी से हूँ भाई। मंजू, मोर बर्थडे 20 को रहिस हे का दी? हाँ, मोर बर्थडे 20 के रहिस हे, और मतलब तोर लिखत रहे होबे मंजू, लेकिन मोर लिखा गे हे। मोर बर्थडे 20 तारीख को रहिस हे बहन, 20 जुलाई के, लेकिन बर्थडे नहीं मनाए हँव मैं हा। घर के स्थिति थोड़ा ठीक नहीं रहिस हवय, और सबके तबीयत पानी एकदम खराब रहिस हे बहन, लइका मन के, मोर हस्बैंड के, सब्बो झन के रहिस हे, मिही बस बने रहेंव, तेकर कारण बर्थडे नहीं मनाए हँव। मोहंदी कहाँ पर होथे? ये अर्जुंदा के पास होथे मंजू। हव, तोर लिखत रहेंव, हाँ, तोर लिखत रहेंव। हाँ, मैं समझ गे रहेंव, अउ एकदम बेंदरा हे संगवारी हो, अब्बड़ डर लगथे। दरवाजा ला लगावत हँव। इसने चिल्लाथे ना, त हम भेजन नहीं खा रहे हैं। गोरेलाल यादव, हेलो दीदी। हेलो भाई। पूरन यादव, आपका पति क्या काम करता है? पति ह करथे मोर रेलवे में प्राइवेट जॉब हे भाई। धनेश्वरी यादव, हेलो दीदी। हेलो। संदीप ठाकुर, कैसे हस? अच्छा हूँ भाई। ज्योति बंजारे, हेलो दीदी। हेलो बहनी, स्वागत हे लायरा सीजी के लाइव में। जल्दी जल्दी ऐड हो जाए करो संगवारी मन हा, और सपोर्ट करो संगवारी हो। और ज्योति, अब्बड़ टाइम में जुड़े हस बहन। ज्योति, मैं एको दिन दुर्ग आहूँ, फिर दुर्ग के नया जो गार्डन हे ना, वो नानी नाना और दादी दादा पार्क, वहीं जाबो घूमे ला। आहू आप मन भी हा। पूरन यादव, आप कौन सी जाति के हो? मैं सतनामी जाति के हूँ। धनेश्वरी यादव, दी आप कहाँ से हो दी? मैं मोहंदी पाट से हूँ बहन, छत्तीसगढ़ से हूँ, गांव के नाम मोहंदी पाट हरय। ज्योति बंजारे, कहाँ खाना होगे दी? हाव, खाना होगे। राजू साहू, कहाँ खाना खा रेस बोलत हे। हाव, खा डरेंव भाई। ज्योति बंजारे, हाव दीदी, बिल्कुल बोलत हे। और नंबर नहीं है तो मैं ह फोन नहीं कर सकूँ, लेकिन एमे नंबर नहीं मांग सकूँ आपसे। और का बोलथे, मैं भी ह नहीं दे सकूँ। इंस्टाग्राम आईडी वगैरह में होतिस तो दे डरतेंव। ज्योति बंजारे, पूरन यादव, नानी नानी पार्क कभी आए हो? नहीं आए हो, लेकिन देखने लायक है, ऐसे सुने हों ओला, काबर अभी नया बने हे, ऐसे लगिस मोला। ब्रिजेश साहू, आप कौन से, का लिखा है? मैं आपके गांव में आ गई हूँ दी, बोलत हे। अच्छा, कौन गांव के हरव धनेश्वरी? और अच्छा है बहनी, अब आहू तो जरूर आहू। राजेश शाह, लता या हाय, हाय बहनी। अब आहू ना धनेश्वरी तो जरूर हमर घर आहू घूमे ला। कोई भी बता दिही कि लायरा सीजी ब्लॉग के घर कदे कर हे, ऐसे करके तो जरूर से बताही बहन। दी, आपका पति का काम करथे? तो मोर हस्बैंड करथे रेलवे में प्राइवेट जॉब हे बहन। धनेश्वरी जी दीदी, ए दई, बाहर अब्बड़ बेंदरा हे दई, अब्बड़ चिल्लावत हे। कहाँ डर लगथे मोला, एके झन रहिबे तहान संगवारी हो, एकदम देखा, वहाँ अब्बड़ अकन आवत हे लाइन से। अब्बड़ डर लगथे संगवारी हो, बेंदरा मन वहाँ छत में चघे, अउ हमरे छत डहान ले आवत हे। पूरन हमारे दुर्ग पर है। हाँ, दुर्ग में है, मैं भी जानत हूँ, दुर्ग के ला ही बोले हूँ। ज्योति बंजारे, कोई बात नहीं दीदी, जब आबे तो बताना लाइव में, मैं आहूँ घर, अगर टाइम मिलही तो। हाँ, जरूर। रंजीत हाय बोलत हे। सुलोचना हाय दीदी, हाय लता। सब्सक्राइब करो संगवारी हो, देखो बेंदरा कैसे छानी में चघे हे। ब्रिजेश, मंदिर के पास हमर सगा रथे तीरथ नाम के। हाँ, जानथों भाई ओला, जानथों, ओकर रेहे वाले दुकान हे, का कथे, पंखा वंखा बेचे वाले, इलेक्ट्रॉनिक कथे, कूलर वगैरह सब रखे रहिथे। तो बेंदरा मन अब्बड़ अकन आइस हे संगवारी हो, अब्बड़ डर लगथे एके झन रहिबे ते। जिधन साहू हाय, संजू साहू हेलो, पुष्पलता शर्मा हाय बोलत हे। पुष्प, हाय बहनी पूरन, वेलकम हमारे दुर्ग शहर का। हाँ, मैं तो बहुत बार चल दे हूँ दुर्ग, लेकिन वो नानी नाना पार्क में मैं नहीं गई हूँ एको बार, तो वहीं जाहूँ, थोड़ा से ब्लॉग शूट करहूँ बोलत हूँ। सिलोचना, क्या कर रहे हो दी? बैठे हूँ बहन, लाइव जुड़े हूँ। उपासना निर्मलकर, जीजू कहाँ जा रहे हैं दीदी बोलत हे। तो ड्यूटी जात हे ओहा, और कहाँ देखे हो बहन आप मन हा? अभी ड्यूटी गिस हवय ओहा। ज्योति बंजारे, बाबू मन कहाँ हे दीदी? बाबू मन अपन दादी घर कर खेले ल गे हवय। रंजीत, कहाँ के दीदी बोलत हे? मैं मोहंदी से हूँ। संजय सिंह, कहाँ से हो मैडम बोलत हे? मैं हा छत्तीसगढ़ मोहंदी पार से हूँ भाई। नया मन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दू, चैनल ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बिल्कुल सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, सपोर्ट करो। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। और हमर गांव में ना संगवारी हो अब्बड़ बेंदरा आथे और हमर तम डर लगथे मोला तो। आपकी आवाज़ मीठी है बोलत हे। हाँ भाई, thank you. उपासना, का ड्यूटी करथे दीदी बोलत हे। तो रेलवे में प्राइवेट जॉब हे बहन, और वहाँ सेकंड ड्यूटी गिस हे। सुलोचना, आप कहाँ से हो दी? मैं मोहंदी पार से हूँ बहन। ऑफिशियल रामू निर्मल, छत्तीसगढ़ मोहंदी पार कौन से जिला में पड़थे बोलत हे। तो ये ना बालोद जिला में पड़थे भाई, बालोद जिला में। मोहंदी पाट में कौन से चौक से हो बोलत हे। तो इहाँ चौक वौक नहीं चलय, ए शहर नो हरय, ए गांव देहात ए, एती पारा चलथे, पारा। तो हमन सतनामी पारा के हरन। पिंकी साहू, दीदी का सब्जी बनाए रहेस? बुला देना बोलत हे, बता देना। तो मैं भिंडी बनाए रहूं बहन, खट्टा में। संजू, का काम करत हस? बैठे हूँ। राम निषाद, रमा निषाद बोलत हे, जय जोहार, जय निषाद राज बोलत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, आप ला भी स्वागत हे लायरा सीजी के लाइव में। तो जल्दी जल्दी ऐड हो जाया करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। सीजी ब्लॉग ला जाके देखो, मैं सीजी ब्लॉग बनात हूँ, सीजी से हूँ, सीजी के बहू ला सपोर्ट करो संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। और पिंकी साहू दी, का सब्जी बनाए? संभाल देना घर पर बोलत हे। पुष्पलता, गरियाबंद आए हो दीदी? नहीं आए हो बहन, गरियाबंद एको बार नहीं गे हो। ओ तनी हमार सगा सोदर नहीं रहा तो कहाँ से गरियाबंद जाबो, नहीं गे हो। लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर दू संगवारी हो, आप मन से यही रिक्वेस्ट है। हरिशंकर साहू, जय भोले, बम भोले बोलत हे। हाँ, जय भोले, जय शंकर भगवान संगवारी हो, जम्मो झन ला हर हर महादेव। दिनेश कुमार, हेलो, हेलो भाई, स्वागत है लायरा सीजी के लाइव में। जल्दी जल्दी ऐड हो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। दीदी मैं जानथू मोला बहुत दिन नींद आवत हे, अभी घर पे आए हो, सॉरी दी, मैं ज़्यादा लाइव में नहीं आ सकूँ। कोई बात नहीं बहन, और ड्यूटी ज़्यादा ज़रूरी है, और कोई बात नहीं, अतना जुड़ जात हे वहू बहुत है। ब्रिजेश साहू, मंदिर के पास हमर सगा रहिथे तीरथ मन। हाँ भाई, जानथों ओला मेहा। मिथिलेश कुमार सिन्हा, रंजीत, रानी घर आज दीदी बोलत हे। हाँ, नहीं आए हो। पिंकी साहू, दीदी तेरा तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी मन, जल्दी जल्दी से सपोर्ट करो मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग ला, जाके देखो संगवारी हो। और अब्बड़ बेंदरा हे ना, ओला खेदत हवय सब ह, उंकर छानी में चढ़ गे हवय। तो गांव देहात में ही तो हरे संगवारी हो, अब्बड़ बंदर वगैरह आथे। और बारिश दिन में भी ओमन ह एकदम, अब भाजी पाला बोआ हे सबके बारी बखरी में, तेला नाश करे बर आथे अब। तो पिंकी साहू बहनी, आप थोड़ा अच्छा से मैसेज करो और मोला आपके मैसेज ला पढ़े नहीं भाते। तेरा रंग है उसका, दीदी तेरा रंग आए उसका बोलत हे। प्रीतम सिन्हा, भिलाई में मिश्रा के शिव महापुराण शुरू होत हे बोलत हे। हाँ, जानत हूँ, लेकिन नहीं गे हूँ। कनक ब्लॉग सीजी, कौन गांव से हस जी? मैं मोहंदी पार। प्रशांत, तुम्हारा नंबर दो। नहीं हो सके भाई, नंबर वगैरह मैं नहीं देंव। भागवत यादव हाय बोलत हे। ललित हेलो, हेलो। तो न्यू हो ते मन जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, संगवारी हो, सपोर्ट करव मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग ला। जल्दी से देखे करो, लाइक करे करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी मन जल्दी जल्दी। अउ अंधियारा थे संगवारी हो, पानी गिर जाही तइसे लागथे। अउ नया मन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और आप किस साइड से हो जी? बोलत हे, मैं छत्तीसगढ़ मोहंदी से हूँ। कैसे भौजी, का सब हरे, का साग हरय बोलत हे, तो मैं बनाए हूँ आज भिंडी भाई बाबूलाल दिनेश कुमार। लक्ष्मण जी आपको पूछत है बोलत हे, तो कौन हरय? प्रशांत। हाव ला, कुछ बोलत हे, इंस्टा चलाते हो क्या दी? हाव, इंस्टा चलात हूँ बहनी। एन.के. कौन जिला में रहिथव आप मन? मैं ह बालोद जिला में रहिथव। पुष्पलता शर्मा, इंस्टा चलात हूँ, इंस्टा आईडी हरय मोर लायरा 3352। थोड़ा स्माइल करो, अच्छा लगेगा बोलत हे भागवत। तोर नाम का हे बताना? मोर पायल नाम हे और मोर चैनल के नाम लायरा सीजी ब्लॉग हे, तो जाके देखो संगवारी हो लायरा सीजी ब्लॉग ला। आप मन के शादी हो गे हे का जी बोलत हे, तो आप ला नहीं दिखत हे भाई मोर सिंदूर हा। ललित भाई हा पूछत हे, आप मन के शादी हो गे हे जी? हाँ भाई, हो गे हे शादी। तो नाम का है बताना। यूट्यूब के नाम है लायरा सीजी ब्लॉग, गन्नू ब्लॉग सीजी। हे भगवान, शादी हो गया है करके पूछ रहा है, इतना लंबा सिंदूर नहीं दिख रहा है बोलत हे। हाँ भाई, देखना मोला नहीं दिखत हे। ऑफिस का रामू, हमारे भी सेटिंग करवा दो कहीं पर बोलत हे। तो मैं सेटिंग कराए बर नहीं आहूँ। रंजीत थे, इंस्टाग्राम की आईडी दीदी बोलत हे, इंस्टाग्राम के आईडी है लायरा 3352 और फॉलो करहू। ज्योति बंजारे, नहीं देखत हे ना दी लोगा। लोग को बोलत हे, नहीं दिखे ना दी लोगों को बोलत हे बाबूलाल। तै कोन गांव के हरस? मैं मुंदी पाट के हरव। हम तो छत्तीसगढ़ कोरबा से हैं बोलत हे, हम छत्तीसगढ़ मुंदी पाट से हैं। हाय बोलत हे एनके, मैं भी बालोद जिला में हूँ बोलत हे। अच्छा, कोन गांव के? मैं मुंदी पाट। हिमांशु हाय, संतोष ध्रुव। यहाँ पानी बहुत गिरा है, बाहर गए, बाहर गांव में बोलत हे। बाढ़ आ गया है बोलत हे। तो हमरो साइड गिरत हे संगवारी हो एकदम पानी, और आजे नहीं गिरत हे। कामदेव, हाँ भाभी छत्तीसगढ़, मेरी प्यारी भाभी बोलत हे दिलेश्वर। उहू कोती पानी गिरत हे क्या? हमर धनबाद पानी गिरत हे बोलत हे। धनबाद पानी गिरत हे, हाँ, हमरो साइड तो गिरत हे। कामदेव, बढ़िया आवाज है भाभी बोलत हे। दिनेश, आपका हस्बैंड कहाँ है? और वो काम में चल दे हवय। तो मैं काकरो बर सेटिंग वेटिंग नहीं करवाऊँ भाई। गोली मुहंदी पाट मेला कब होथे? मुहंदी पाट मेला होथे, दिवाली के फर्स्ट हफ्ता में होथे भाई। एनके भौजी कोन गांव में रहिथो? मैं भी बालोद जिला के हरव, मैं मुहंदी पाट में रहिथों। कमल डहरे, हेलो, हेलो भाई। सुसाहू, मैं निकुम के हरव बोलत हे। अच्छा, शिवा, क्या कर रहे हो? बैठे हूँ। छत्तीसगढ़ सबले बढ़िया। हाँ, छत्तीसगढ़ सबले बढ़िया। एनके मुहंदी पाट बाबा की जय, मुहंदी पाट बाबा की जय। राम राम, जय श्री राम बोलत हे। यमन दास, हाय दीदी, हाय गोलू, हेलो दीदी, हेलो भाई। राकेश निषाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एमके ठाकुर, जय जोहार बहन, जय जोहार भाई। और नबू भाई बोलो ना। शिवा सिंह बोलत हे, ले। और गगन ब्लॉग सीजी, छत्तीसगढ़ संगी का प्रतीक है, अच्छी अच्छी बातें करना बोलत हे। हाँ भाई, और मोला जैसे आथे वैसे बोलथों मैं हा। रंजीत, मुड़ी के तीन पार, तीन दीदी कति पार बोलत हे। तो मुहंदी पाट हरय हा, मोदी नो हरय, मुहंदी पाट हरय। और मुहंदी पाट ह ना अर्जुंदा के पास होथे। अमरजीत, हाय भाभी, कैसे हो? अच्छा हूँ भाई, सब बढ़िया, सब बढ़िया। पटेल, हाय नबू, कैसे हो आप? अच्छा हूँ। तो नया मन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू संगवारी हो। और मैं हा मोर लइका मन ला बुला के लात हूँ, ओमन ह वहाँ दे साइड जात हेवे। मैं भी नहीं हूँ जी बोलत हे। अच्छा, हाँ, वह आपके लाइव के नहीं, सेटिंग की बात कर रहे थे, उसके लिए है बोलत हे। अच्छा, हाँ भाई, सही बात ता एकदम। बने लगत हे भाभी, मस्त आज बोलत हे। घर गृहस्थी में ध्यान दो बोलत हे। तो घर गृहस्थी सब में ध्यान हे और अपन चैनल में भी ध्यान हे। और मैं यूट्यूब चैनल खोले हूँ लायरा सीजी ब्लॉग, तो ओकर लिए ही लाइव आत हूँ। और घर गृहस्थी सब के तरफ ध्यान रहिथे भाई। तुषार साहू, हाय भाभी, हाय बोलत हे। भाभी your name बोलत हे, तो मोर नाम पायल जोशी हे। लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर देव, नया संगवारी जुड़त हो तेमन हा। तो संगवारी हो, मैं हा मोर लइका मन ला देख के आत हूँ थोड़ा से। कहाँ चल दिस पार्टी मोर के बैठे त कहाँ पिराथे गोड़। क्या कर रही हो? सही कुमार प्रजापति, मैं हा घर में हूँ। भाभी कैसे हस? अच्छा हूँ भाई। नरेश यादव, हाय भाभी, आप मन के डहार पानी गिरत हे का? हमर डहार बिकट पानी गिरत हे बोलत हे। नइ गिरत हे हमर डहार। रंजीत, रोपा लगाए लग गई दी। हमर डहार रोपा वोपा वाले गाँव नो हरय भाई, एती सब बूता होथे और सब अभी चाले वाले ला जात हे। हमन गे रहेन आज हमर खेत ला देखे बर, तो एकदम पानी भरे रहिस हे, तो पानी ला फोड़िस हवय उहाँ। तो पानी ला फोड़िस हे, फिर अगले हफ्ता डहान मैं भी चल आहूँ। कहाँ जा रही हो? लइका मन ला देखे ल जात हो, लहूँ भी खेले ल गे रिहिस तेला। सुंदर हस दीदी बोलत हे। ए वो दीदी, लइका मन हवे का तुहाँ घर वो? नहीं सुनिस। टिकेश्वर हाय बोलत हे, हाय। थोड़ा से बैक करत हूँ संगवारी हो, फिर बात करहूँ आप मन से। क्या हाल चाल? बहुत पानी गिरत हे। हाँ, गिरत हे। कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ। सब्सक्राइब करो संगवारी मन ह। हनी लिसु आओ, पानी टिपकत हे, आ घर में। लिखही कोन? लिसु हा। जय श्री महाकाल। हमर डहार पानी गिरत हे भौजी। एती नइ गिरत हे भाई। मधु, कहाँ के हरस बोलत हे? मैं ह मोहंदी के हरव। का सब्जी दीदी बोलत हे? मैं भिंडी बनाए हव बहिनी आज। मही में मैं बहिनी हरस ते भाई हरस ते नइ जानो। धानेश्वर, तुषार, भाभी जी तोर ठीक, ऐसे कैसे मैसेज? तो संगवारी हो, बिल्कुल आप मन से रिक्वेस्ट है, आप मन गलत कमेंट मत करो। बाय। रूपेंद्र कुमार, हेलो जी, हेलो। नरेंद्र यादव, का सब्जी बनाए हस दीदी? भिंडी बनाए हो भाई। मधु, खाना हो गया दीदी? हाँ, हो गए। कैसे हो भौजी? अच्छा हूँ। तुमन कहाँ के हरव दीदी? मैं मोहंदी पाट के हरव भाई। चैनल में हूँ तो बिल्कुल चैनल में सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू। और आप मन से रिक्वेस्ट है संगवारी हो, बिल्कुल गंदा कमेंट मत करो। आप मन से यही रिक्वेस्ट है, जो अच्छा लगथे ओमन लाइव में जुड़े करो या तो मत जुड़े करो। तो सब्सक्राइब करते जाओ न्यू संगवारी मन ह, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर दू जल्दी जल्दी। न्यू मन जल्दी जल्दी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। जाके देखो लायरा सीजी ब्लॉग ला और सपोर्ट करो। खाना खा डलेव दीदी? हाव भाई, खा डलेव। रूपेंद्र कुमार, मोला लाइक तो करना। हाँ, मधु, तोर का नाम हवय दीदी बोलत हे। मोर पायल जोशी। गन्नू ब्लॉग, कितना शॉर्ट। रिकेश, हेलो भाभी जी, हेलो। जय श्री महाकाल। आप मन कोन गांव रिथो भाभी? मोहंदी पाट। भूपेंद्र, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार भाई। कैसे हो दी? अच्छा हूँ। तो संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है, बिल्कुल गलत कमेंट मत करो, आप मन से यही रिक्वेस्ट है। मधु बोलत हे, तुहर गांव में पानी गिरत हे का? अभी नइ गिरत हे। दी ते आज बहुत क्यूट दिखत हस बोलत हे मोती साहू। रूपेंद्र, सावन में कहाँ घूमने जा रहे हो भाभी? कंचो नहीं जात हूँ भाई। सीजी यूट्यूब चैनल, जय जोहार भाभी। जय जोहार रंजीत, आपकी आवाज़ बिकट मीठी मिठा रही है बोलत हे भाई। सुना दीदी, एक बात बता, कहाँ से हो? मैं मोहंदी से हूँ। नरेश यादव, आज कपड़ा सिलाई बंद करे हस का दीदी? हाँ। विशाल, पगली भाभी बोलत हे। भाई जी कहाँ गे हे? ड्यूटी गे हे। रिप्लाई नहीं किया आपने बोलत हे। रिकेश, चाय पीबे भाभी? कौन गांव से हो भाभी? मैं मोहंदी से हूँ। और भाई दी, मोर चाची हा छी, आप मन अइसन कमेंट मत करे करो दादा, मैं नहीं जानव, तुमन जानो, तुहर काम जानो, मैं ह नहीं जानव अइसन मन ला। शरम नहीं लगे आप मन ला एको कनक। तो न्यू संगवारी मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, और चैनल में नया जुड़े हो ते मन अच्छा अच्छा बात करो भाई। और अइसन सब चीज ला मोला मत पूछे करो दादा हो, मैं नहीं जानव, तुहर जिंदगी, तुहर लाइफ, तुमन कैसो भी जियो। क्या करते हो भाभी लोग जी? मैं सिलाई करत हूँ, घर में रहत हूँ बस। ब्लैक सिंह कुत्ते दी, मोर नाम ले दीदी बोलत हे विशाल। शिव सिंह दी, मोर नाम ले लेना बोलत हे। रूपेंद्र, मैं साहू जी नहीं बोलत हे, साहू जी है बोलत हे। अच्छा, तो संगवारी हो, आज के लाइव में एकदम गंदा गंदा जुड़त हे और एकदम गंदा गंदा कमेंट आत हे और अच्छा नहीं लगत हे जुड़े बर मोला। तो नया संगवारी मन लाइक कर देव, शेयर कर देव, सब्सक्राइब कर देव चैनल ला। मोर मयारू दीदी बोलत हे। पढ़थों बहिनी। और बबन ब्लॉग सीजी बोलत हे, कमेंट के साथ साथ नाम भी पढ़ा करो तो समझ आता है सुनने वाले को जी, बोलत हे। हाँ, और मैं वैसे ही पढ़ती हूँ, लेकिन एकदम गंदा कमेंट करथे तो मैं नहीं पढ़ूँ। चुप बेटी, नहीं का, गोड़ ह चिखला हो गए का? लाइक, कौन से जाति से हो आप? बोलत हे, मैं मुहंदी, मतलब बारपेही से हूँ, सतनामी जाति हरव। क्या सब्जी खाए हो रुपेंद्र कुमार? मैं हा खाए हूँ भिंडी। चंदन कुमार, हाय भाभी, हाय। अरे देखना, गंदा कमेंट को इग्नोर करो, करतेच हूँ। राजू साहू, कोन गाँव रथस वो? बोलत हे, मुहंदी पार। चंदन, कैसे हो? अच्छा हूँ। शिवा सिंह, क्यूट गर्ल ला छोटी बोलत हे। जे के, जय सतनाम भाभी, जय सतनाम भाई। नरेंद्र यादव, भैया कहाँ हे बोलत हे, तो वो हा ड्यूटी गे हे भाई। एक ना शुरू हो जाथे आते साथ। मोर चुंदी रे, मोर घेंच धर ले रे एकदम। बेंदरा ल बुलाहूँ तोर बर, दूध पीबे ना त बेंदरा ल बुलाहूँ। मिस, प्रणाम दीदी, खुश रहो भाई, खुश रहो, आनंद रहो, मस्त रहो। आरती क्यूट बेबी बोलत हव, क्यूट बेबी हरे। चंदन कुमार, आपकी बेटी बहुत अच्छी लगती है। MC बोलत हे, कौन से गांव से हस दी? मैं मोहंदी पाट से हूँ भाई, गांव के नाम मोहंदी पाट हे। अनिल नेताम, कहाँ से हो? मैं मोहंदी से। कौन से जिला पड़थे बोलत हे? MCST Balod जिला पड़थे। प्रमोद दास भौजी, प्रेम सागर, बलौदा बाजार या का बोलत हे? नहीं, बालोद हरे, बालोद। मेरी दीदी बनोगी? बिल्कुल रिकेश। कितने साल की है बेटी है भाभी? तो 2.5 साल के हे भाई, वो अभी 2.5 साल के हे। तो न्यू मन जल्दी जल्दी। गाना ब्लॉग CG, आपका गांव कहाँ पर होता है? ये बस अर्जुंदा के पास है। मेरी कोई बहन नहीं है बोलत हे, तो कोई बात नहीं भाई। MC अच्छा, बालोद जिला के मैं भी हव दीदी, पर ए गांव के नाम नइ जानो बोलत हे। हाँ, और ए मोहंदी हरय, जिहाँ दिवाली के फर्स्ट हफ्ता में मंडाई होथे, मतलब छत्तीसगढ़ में फर्स्ट मंडाई ही इंचे होथे। यूट्यूब से कितना तो सब्सक्राइब करते जाओ संगवारी हो। प्रेम सागर, महासमुंद वाले मन लाइक करव बोलत हे। कोई ह लाइक नहीं करत हे भाई, अतेक झन जुड़े हे और एको झन लाइक सब्सक्राइब नहीं करत हे। हाँ, MC बोलत हे, ते भी आबे दीदी, दल्ली राजरा हमर यहाँ बोलत हे। हाँ भाई, बिल्कुल आबो। तो लाइक करो, शेयर करो। दीदी, सिद्धार्थ दीदी का करत हो बोलत हे। तो बैठे हों भाई, लाइव ऐड हो हों, तो जल्दी जल्दी लाइव में जुड़ो, चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखो, सब्सक्राइब करो। और आप मन से रिक्वेस्ट है संगवारी हो, आप मन ह ऐसे कमेंट करो कि आप मन ला पढ़ के सुना सकूँ आप मन के कमेंट ला। सब बने हे भाई, का हाल रही? मैं लाइक कर दिया बोलत हे, अच्छा हे। सीजी ब्लॉग, ब्लॉग सीजी। सोनिया, हेलो, मैं तुम्हारे घर कहाँ है बोलत हे। हमर घर हा गाँव हे। हाँ बहिनी, मोर चैनल मोनेटाइज नहीं होय। अउ भाई हरव कि बहिनी हरव, तेला बताहू। नहीं होय मोर चैनल अभी मोनेटाइज। संध्या साहू, का साग खा हस दीदी? मैं खाए हूँ भिंडी। ले दीदी, तुम्हार घर आहूँ त कुकरी साग खवाबे बोलत हे एमसी हा। और हमर, हाँ भाई, बिल्कुल, हम नहीं खा, लेकिन तुम्हार मन बर रांध दूँ। नंबर दे दो ना, नहीं दो मोहन। हेलो दीदी, हेलो भाई। तो नया मन सब्सक्राइब कर दो, चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और सब्सक्राइब बिल्कुल से करो। और नया संगवारी मन सीजी ब्लॉग ला जाके देखो संगवारी हो, सपोर्ट करो। और लाइव में जितना सपोर्ट करत हो उतना यूट्यूब चैनल में भी सपोर्ट करो, जाके देखो। आप जम्मो संगवारी मन से रिक्वेस्ट है। सो जा बेटी, चल। संध्या साहू, तोर बेटी कहाँ है दीदी? ये दे पाए हूँ बहिनी, ये दे देख। पाए हूँ, मोर पूरा में आवे हूँ। प्रेम सागर, पानी गिरत है नहीं बालोद जिला में? नहीं गिरत है, आज नहीं गिरत है, 2-3 दिन तक से एकदम गिरिस हे। सोनिया, हेलो दीदी, क्या कर रही हो? बोलत हे। राजू साहू, चाय चाय बोलो, चाय गरम चाय, मौसम सुहाना है भाई लोग, बोलत हे। ले दीदी, रुक जा। आत हूँ दीदी बोलत हे। हाँ राहुल, हाय, जय श्री राम। मैं यूट्यूब में 1 साल से हूँ, चैनल में 2600 सब्सक्राइबर हो गया था। गांव के कुछ लोग को पता चल गया था, जिसमें से फिर से नया चैनल स्टार्ट करना पड़ा बोलत हे। तो ऐसे काबर होइस हे? अंकित राजपूत, हाय। नया चैनल बनाने से बहुत दिक्कत होता है, व्यूज बिल्कुल नहीं आता है बोलत हे। हाँ, नहीं आए। सीजी ब्लॉग, का नाम है बहनी तोर? मोला तोर नाम ह थोड़ा समझ नहीं आत हे। दामिनी ध्रुव, हाय, प्रणाम, खुश रहो, आनंद रहो छोटी। संध्या, मैं भी चाय बना के पी हूँ, मस्त अदरक डाल के अच्छा लगिस, थोड़ा लगत रिहिस, ठंडा लगत रिहिस हवय अब्बड़, वो बोलत हे। हाँ। श्री बालाजी RN, जय जोहार। जय जोहार दामिनी ध्रुव, घर में सब ठीक हो दीदी? हाँ, सब ठीक हन बहनी। राजू साहू, दिल की तन्हाई को आवाज़ बना लेते हैं, दर्द जब हद से गुजरता है तो यूट्यूब चैनल में आ जाते हैं बोलत हे। हाँ, आ जाए करो। और मस्त वाले शायरी बोलिस हे संगवारी हो, तो ओकर लिए एक लाइक मिलथे, लाइक कर दो बेचारा के लिए। श्री राम तोर के नाम हे और कोन गांव के हस बोलत हे। मोर नाम हे पायल जोशी और मोर गांव के नाम हे मोहंदीपार। मनहरन साहू हाय, अंकित राजपूत जय श्री, सोनिया महाकाल। अरे मैं अंकित हूँ, मेरा मैसेज जहाँ पर पहुँचा बोलत हे। आमीन हाय। लव नीतीश जायसवाल, हेलो जी, हेलो। हेलो भाभी, आप कहाँ से हो? मैं मोहंदीपार, दामिनी द्विवेदी। आप मन अउ का काम करथो? बस हाउस वाइफ बहन, और घर में लइका मन ल रखना और ब्लाउज सिलथों दामिनी, और कुछ नहीं करौं। जय श्री महाकाल, जय जोहार भाभी, जय जोहार। गगन ब्लॉग सीजी जो चैनल है वही नाम है बोलत हे, तो हिंदी में लिख के बताओ, वही नाम ला ही मैं थोड़ा से नहीं पढ़ पात हूँ थोड़ा। दिनेश कुमार, हेलो जी, हेलो। मनहरन साहू, पानी गिरत हे का? नहीं गिरत हे। दामिनी तोर काम हे दीदी? हाव, काम काला कहिबे बहनी, एकदम मुसीबत झगड़ा। एमे अब्बड़ बहुत दिक्कत होथे। अनिल कुमार हाय बोलत हे, रीना मरकांडे हाय दीदी, हाय। तो रीना मरकांडे, आप कहाँ से हो, बताहू। और जल्दी जल्दी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। न्यू मन सब्सक्राइब कर दू संगवारी हो, चैनल के नाम हे। आप कहाँ से है बोलत हे लव नितिन, तो मैं मोहंदी से हूँ। सोनिया दी, तुमको यूट्यूब में कितना मिलता है? 1 रुपया नहीं मिले हे बहनी, अभी मोनेटाइज नहीं होए हे मोर। रीना मरकांडे, रायपुर से दीदी। अच्छा दामिनी, मैं तो काम करे जात हूँ खेत में, महू जात हूँ बहनी, लेकिन का करबे, लोग लइका रखैया नहीं है तो अभी नहीं जात हूँ। मिथिलेश टंडन हाय बोलत हे, हाय। भूपेंद्र, कैसे भौजी? बने बने, सब बने बने। संदीप वर्मा, आपके कितने बच्चे हैं? दो झन हे। दामिनी, तोर भाई के अब्बड़ घुमई हे बोलत हे। हाँ, बोलत तो रहिस, अभी घूमे ल गे हंव मैं, हाँ, ऐसे करके। संध्या, दीदी मोला यूट्यूब चैनल खोले के मन करत हवय, ब्लॉग बनाए के। हाँ बहनी, खोल लेबे बिल्कुल। संदीप वर्मा, यूट्यूब लाइव आके काय मिलथे बोलत हे। तो यूट्यूब लाइव आए के मोर वॉच टाइम ह थोड़ा से बढ़थे भाई, और सपोर्ट मिलथे। भूपेन, पता लगा तुम भौजी बोलत हे। लेख साहू, भाभी जी नमस्ते। नमस्ते भाई। तो सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो संगवारी हो, जल्दी जल्दी सपोर्ट करो। मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके देखू संदीप वर्मा सीजी ब्लॉग ला देखू भाई, लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके देखू। दामेश कुमार ध्रुव, गुड नाइट दामिनी। आज दुर्ग गे अपन काम से बोलत हे। कल मैं गे रहेंव, अब बाय the way आज गे होही त आज, कल जाए रहतिस त मुलाकात हो जातिस। अउ मोर सन अब्बड़ मतलब मिलहूँ कहिथे बेचारा ह अंकित। आज पूरन, आज कौन सा सब्जी खाए हो? मैं बनाए हूँ, का बोलथे, आज बनाए हूँ भिंडी। गंगा नाम हे बोलत हे। अच्छा, वही तो मैं नहीं पढ़ पात रहूँ। गंगा सीजी ब्लॉग, गंगा नाम है मेरा, छत्तीसगढ़ से हूँ। यूट्यूब से पैसा बहुत कमाई है, लेकिन पहचान नहीं मिली, इसलिए अब फेमस वाला चैनल बनाया। पहले कहानी में वॉइस ओवर करती थी, बहुत पैसे मिलती है यूट्यूब में, बहुत पैसे हैं बोलत हे। हव बहिनी, साथ देने वाले कोई नहीं। अब ते बहिनी हरस अभी बात करत हस, ते भाई हरस, और सच बोले हस कि यूट्यूब में कोई एकदम फेमस यूट्यूबर मन है ना, का बोलथे, सपोर्ट नहीं करय, वही तो दिक्कत होथे। लेकिन अपन मेहनत से आगे बढ़थे बहन सब हा। और ते भी हा साथ मतलब छोड़बे मत चैनल ला। मोर में थोड़ा से भी व्यू नहीं जाए, लेकिन मैं हा कभी हार नहीं माने हूँ और आगे बढ़े हूँ संगवारी हो। और संगवारी मन के मया दुलार सपोर्ट से ही मोर चैनल हा मतलब वॉच टाइम कंप्लीट हो गए हे, लेकिन मोनेटाइज के लिए अप्लाई करे हूँ, लेकिन गूगल एडसेंस नहीं आहे बहनी अभी। गंगा टीना, वीडियो बनाते हो क्या दी? हाँ, यूट्यूब चैनल में वीडियो बनात हूँ, जाके देखू बहनी। सीजी ब्लॉग हरे चैनल के नाम, लायरा सीजी ब्लॉग हरे। सीजी ब्लॉग ला जाके देखो, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। ब्लॉग वीडियो में भी सपोर्ट करो भाई जम्मो संगवारी मन हा। राम, आपके घर कहाँ है? घर से का मतलब भाई आप मन ला? और दामिनी ध्रुव, ओकर काम अब्बड़ दीदी, समय नहीं निकले बोलत हे। हाँ, बताथे तो, और अब्बड़ काम है। भाभी तुम्हार बहनी है का? चेतन यादव, नहीं है भाई। युवराज साहू, फिल्म बनाओ। अतेक के मतलब शक्ति नहीं है भाई हमर मन के, और धीरे से हमन आगे बढ़बो। कुमार, जय जोहार भाभी जी, जय जोहार। भाभी और तुम अच्छे से रहो दीदी बोलत, भाई और तुम अच्छे से रहो। हाँ बहनी। राजू, हाय भाभी, हाय दामिनी। मोबाइल देखत समय रहा है दीदी, कॉल रिवाइज नहीं करे जल्दी ओहा बोलत हे। अच्छा, मोबाइल देखे के समय नहीं रहा है दीदी बोलत हे, मतलब कॉल अटेंड करे के भी समय नहीं रहा है बोलत हे। जय सतनाम पूरन यादव कुमार, हेलो दामिनी। तो दामिनी हा मैरिज हे भाई, और बेचारी हा, तोला फर्स्ट बता दे हूँ, को राम कुमार दामिनी, महू सपोर्ट करथूँ दीदी आप मन ला। हाँ बहनी, बिल्कुल। कुमार को राम, कैसे हस तेहा? अच्छा हूँ। युवराज, पिक्चर बनाओ। नहीं भाई, हमन ला नहीं बनाना है। वीरेंद्र कुर्रे, राधे राधे भाभी जी, राधे राधे। दामिनी ध्रुव, खाना खा डरेस दीदी? हाँ बहनी, खा डरो। हाँ दामिनी, हर रोज लाइक करे कर बोलत हे। क्या कर रही हो? बैठे हो। पिंटू शर्मा जी, जय श्री राम बोलत हे। अच्छा, अखिलेश कुमार रात्रे, विनोद कुमार, हाय। पिंटू, अरे भाभी, हमें कॉल पे लीजिए। कुमार, अच्छा बोलत हे। हेलो भाभी। अखिलेश कुमार रात्रे, हेलो भाभी बोलत हे। खाना खा लिए बहन? हाँ, खा डरो भाई खाना पीना। लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ, सब्सक्राइब करो, लाइक करो। राहुल यादव, सौरभ कुमार, जय सतनाम, जय सतनाम भाई। नया मन जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, लाइक करो, चैनल ला सपोर्ट करो। खिलेश कुमार रात्रे, कहाँ से हो? मैं मोहंदी से हूँ भाई। सब्सक्राइब करो, लाइक करो। दामिनी ध्रुव, हमर गांव आओ ना दीदी घूमेला। तुमन आओ ना घूमेला, मोला तो टाइम नहीं मिले बहन, मतलब हस्बैंड जी ला टाइम नहीं मिले, मतलब लेगे के। और तुमन आओ घूमेला। धर्मेंद्र ला बोलथों कि बहू ला लाबे, बहू ला लाबे करके, तो अपने हा घूमे ल गे रहूँ कहातिस राजस्थान अभी। तामेश नायक, जय जोहार भौजी, जय जोहार। खिलेश कुमार रात्रे, मोहंदी वाले बोलत हे, माहू वाले, हाँ वही वाले हरे। तुम्हारी जिंदगी बहुत अच्छे से कट जाए। का करत हे भैया हा? ड्यूटी गे हवे वो हा। सोनू पटेल, हाय। हाँ, घूमे ले गे रिहिस हे बोलत हे। हिंदी बोलना बने, मैं नहीं बोलूँ भाई हिंदी में, मैं छत्तीसगढ़ी में बात करथों और सीजी से हूँ, छत्तीसगढ़ी में बात करथों, मैं हिंदी में बात नहीं करूँ। तो सोनू पटेल नमस्ते बोलत हे, नमस्ते भाई, सब्सक्राइब करते जाओ न्यू मन जल्दी जल्दी से, और नया संगवारी जुड़त हो ते मन लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। रुपेश, नाइस जी भौजी बोलत हे। चल सोवाहूँ बेटी, मोर बेटी सो गे संगवारी हो, सोवाहूँ। चल, पाँक ले, चल, चल। मोबाइल ला लात हवं वो। सब ला फेंके रहिथों बेटी, बेटी। ओमहनी तो मैं मारत रहूं अभी, देखते ना, कहत टाइम हो गया, ऊंचा जाथे नहीं, एकदम चिल्लाथे, मोला ओकर भाषण सुने नहीं भाई ना। ये दे त आत हूँ, वो आत हूँ, चल। हेलो भौजी जी, क्या कर रहे हो? लाइव जुड़े हूँ भाई, सब्सक्राइब करो, न्यू मन जल्दी जल्दी सपोर्ट करो चैनल ला। रुपेश फैन, भौजी प्रणाम, खुश रहो, बात करो भौजी जी, करते छो। हाय दीदू, हाय। का साग खाए हस? मैं खाए हूँ भिंडी। संध्या साहू, दीदी तोर बर्थडे कब हरय? मोर बर्थडे होगे, 20 जुलाई के रिहिस हे। कहाँ से हो भाभी? मोहंदी पार से हूँ। आकाश सतनामी हाय, आशीष यादव हाय, तामेश आपके 20 जुलाई के रिहिस भाई, होगे। हाय रेनू, हाय। कौन से सन बोलत हे? तो सन हरे मोर 1996। तुहर साइड पताल कतेक चलत हे भौजी? 60 रुपये किलो। का हाल बोलथस बोलत हे मनोज मंडावी। हाय भाभी, खाना खा डरेस? हव भाई। मैं बिलासपुर बोलत हे। अच्छा दी, आप कौन से गांव से हो? मोहंदी पार से हूँ बहनी। हाय, हमर साइड 40 होइस हे कहाथे, हमर साइड 60 रिहिस हे ये हफ्ता बाजार में। तो न्यू मन सब्सक्राइब कर देव, लाइक कर देव, शेयर कर देव संगवारी हो, जल्दी जल्दी से सपोर्ट करो चैनल ला। संध्या साहू, तोर बर्थडे कब हरय दीदी? मोर बर्थडे हरय 20 जुलाई के रिहिस हे, अभी निकलिस हे। हाँ, हाँ, नहीं, लिसु के बर्थडे हरे, लिसु के बर्थडे हरे। ये कहाँ पास है दीदी? ये अर्जुंदा के पास है बहन। लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करो। मोरो 96 के हरे भौजी बोलत हे। हाँ, नीलकमल मानिकपुरी। संध्या, तोर बेटी छोटे हरे ना? हाँ, बेटी छोटे हरय और बेटा ह बड़े हरय। जय श्री राम, जय श्री राम रमेश राजपूत। नया मन जल्दी जल्दी लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करते जाओ संगवारी हो, सपोर्ट कराओ। पापा, हाँ, हो गे, ते नहीं सोत हस, चल ओकर बैठबे, चल। वाह, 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 वाह। तुहर साइड मछली मिलत हे का बारिश में? अउ आपके कौन से मछली लग दो झन हे, एक लड़का और लड़की। निशा सोनवानी, जय सतनाम, जय श्री राम दी, जय सतनाम, जय श्री राम बहनी रे। आपकी इंस्टा आईडी क्या है दीदी? इंस्टा आईडी है लायरा 3352, फॉलो करो। तमेश मटेवा में मोर बुआ रथे भौजी बोलत हे। अच्छा हे, आहू जब मटेवा आहू तो घूमे ला हमर घर। नया मन लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, सपोर्ट करो जल्दी जल्दी मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग ला जाके देखो, सीजी ब्लॉग ला भी जाके देखे करो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, लाइव से हटत हूँ, बाद में जुड़बो और अगर टाइम मिलही तो। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो, बाय बाय। नया मन लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखू। कौन जिला में हे दी? बालोद जिला हरय। यूट्यूब में आपके चैनल का क्या है दी? लायरा सीजी ब्लॉग हरे यूट्यूब चैनल के नाम। हाँ, कैसे करथस? सब्सक्राइब कर दू संगवारी हो, जल्दी जल्दी चैनल ला। लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके देखू, सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर कर दू मोर चैनल ला। जी बिल्कुल आहू जी बोलत हे। हाव, बताओ ना भौजी। काला बताऊं भाई, आप मन एकदम अजीब अजीब से क्वेश्चन करथो। तो हमन मछली वछली नहीं खान ददा हो, हमन नहीं जानन के पैसा किलो चलत हे, का मछली खाथे का नहीं, त हमन ला नहीं मालूम। अखिलेश कुमार मात्रे, तो मैं नहीं जानो, और ऐसे आलतू फालतू इंसान मन जुड़थो ना, बड़ गुस्सा लगथे मोला। बाजार में जाके पूछे करो, का मछली बिकत हे, का मछली नहीं बिकत तेला। मोहंदी, अच्छा बताए नहीं हस भाभी, मोहंदी बोलत हे। ए मोहंदी अर्जुंदा के पास हवय भाई। मेघा कर हे का? हे ना, नहीं हे मेघा कर। कौन सी जिला? बालोद जिला हरय। जल्दी जल्दी लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग ला जाके देखो, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ संगवारी मन, जल्दी जल्दी सपोर्ट करो संगवारी हो। सीजी ब्लॉग ला जाके देखो, सब्सक्राइब करो, लाइक करो। हाँ, छत्तीसगढ़ से हूँ, छत्तीसगढ़ में गांव के नाम है मोहंदी पाट भाई। बाय दीदी, ख्याल रखना दीदी आप मन के। हाँ बहनी, तोर बेबी हाँ, हवय का दी? हाँ, हवय। लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ संगवारी हो, बड़ झन जुड़ गए हे तो लाइव से हटे नहीं भात हे। सब्सक्राइब कर दू नया मन जल्दी जल्दी, चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग। ठीक है, बाय भौजी। मोला भाई ह, भाई बोलबे ना जी बोलत हे। अच्छा हाँ, भाई जी बोलत हूँ। तो जल्दी से 1 मिनट और, फिर 20 हो जाही, फिर लाइव से हटहूँ संगवारी हो। तो जल्दी जल्दी चलो, बाय बाय संगवारी हो, लाइव चैनल से हटथन। और बहुत टाइम हो गए मोला, 1 घंटा हो गए लाइव ऐड होए, तो 1 घंटा के लाइव आना चाहिए, तो मैं हा 1 घंटा हो गए संगवारी हो। तो चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। जे संगवारी मन लाइव में चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, सपोर्ट करू और सीजी ब्लॉग ला जाके देखू संगवारी मन हा। कैसे लगथे तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। आप मन हा मोर सीजी ब्लॉग ला जाके देखू, सब्सक्राइब भी कर दू, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर दू। तो बाय बाय संगवारी हो, बाद में मिलथन आप मन से।